શક્તિપીઠ પાવાગઢમાં બિરાજતા મહાકાળી માતામાં સેંકડો ભક્તો દેશ વિદેશમાં આસ્થા ધરાવે છે, પરંતુ આપણે એક એવા પ્રદેશની વાત કરીએ છીએ જ્યાં નવરાત્રીમાં દરેક ગામમાં પાવાગઢથી જ્યોત લઈ જઈ ચાચર ચોકમાં ગરબા રમાય છે। આવો જોઈએ શું છે આ જ્યોતની પરંપરા। मध्य प्रदेशना मोटा भागना लोको महाकाળી माताजीमां असीम श्रद्धा धरावे छे अने અહીંની एक अलग परंपरा पण छे। मध्य प्रदेशना दरेक गाममां नवरात्रिनी आराधनामां महाकाળી माताजीनी ज्योतने खास स्थान आपवामां आवे छे अने आ ज्योतने 9 दिवस चाचर चौकमां राखीने माताजीनी आराधना करवामां आवे छे। ये परंपरा हमारे यहाँ सालों से चलती आ रही है, काफी समय से चलती आ रही है। ये ज्योत ले जाके हमारे यहाँ जो पंडाल सजाते हैं वहाँ पे अम्बाजी की मूर्ति वगैरह की स्थापना करने के बाद यह दीपक हम 9 रोज तक स्थापित रखते हैं, 24 घंटे इसकी सेवा करते हैं। उसके बाद में जो कार्यक्रम विधि विधान से होता है उस प्रकार हमेशा चलता रहता है। यहाँ से लेके जाते हैं, फिर 9 दिन तक इसका पूजन पाठ करते हैं, वहाँ नाच गाना करते हैं, गाना बजाना करते हैं, 9 दिन तक प्रोग्राम रखते हैं और 9 दिन के बाद में इसका विसर्जन करके गंगा में है या किसी कुंड में उसमें इसको ठंडा कर देते हैं। ये ऐसा हमारा परंपरा है। मध्य प्रदेशना भक्तो पगपाळा के वाहनमां पावागढ़ आवे छे अने भक्तो दूधिया तळावमां स्नान करी माताजीनुं आह्वान करे छे अने त्यारबाद महाकाળી मातानी अखंड ज्योतमांथी ज्योत प्रगटावीने ज्योतने पोताना गाम लई जाय छे। दिवाळीने खास કરીને એમપી થી જે લોકો આવે છે એમની એક આસ્થા છે કે આ જ્યોત જલાઈને જઈએ તો અમારી જિંદગીમાં અમારે જીવનમાં કાયમ એક શું કહેવાય કાયમ માટે અમારી જિંદગીમાં ઉન્નતિ થતી રહે, અમારી જિંદગીમાં શાંતિ રહે એવું એમની એક બિલીફ છે। આમ વર્ષોથી ચાલી આવતી જ્યોતની પરંપરા આજે પણ મધ્યપ્રદેશના દરેક ગામમાં જોવા મળે છે। બ્યુરો રિપોર્ટ VTV ન્યૂઝ।